कहाँ घर कलकत्ता तनी भोजपुरी में रह चाहे मिथिला में रह बात है कलकत्ता जौन रह देखो जैसे मेहरारू भोजपुरी भाव में कहती है वैसे कहो तब मजा मिली। अरे कि पूरा दे चिरैया पूरा दे चिरैया उड़ गइल सैया हो कमैया में सलैया बारो तो देह खोज दैया हो दुयो दिन ना बीते दिहल गावाना तीसरे दिन खटावे लगल हो दुयो दिन ना बीते दिहल गावाना तीसरे दिन खटावे लगल हो ए राजा छूटल नाही हथवा के में हो दिया कटनिया करा मैया में सलैया आनंद आवत नु धीरे धीरे औरी आई बाकी वो खातिर शांति बना के सुने के परी कान से। आज के श्रोता के तनी मनी चटक मटक ज्यादा निमन लगता हालांकि आगे तो बुजुर्ग लोग बैठल बनी हमरा के यहाँ जिला में बुजुर्ग ज्यादा पुरनका सुनल चाहे बाकी अब नौजवान बड़े तो कुछ पहले नौका सुना दी फिर पुरान को सुना दी। मिथिला के धरती में वो गीत हम कभी कभार शादी ब्याह में गावे के इच्छा रहेला केहू के मुँहे सुननी बाकी आज जनी मने ना लगे कि सब अरे दुल्हा के भरी आँखी देख ले हूं ना कि जैसन पहुना हमारो ऐसन कतही केहू ना। आज मिथिला नगरिया निहाल सखिया चारों दुल्हा में बढ़ के कमाल सखिया बाकी एक जानी के पियावा परदेश बाड़े पियावा परदेश बुझल नु एक जानी के पति देव बहरा में नौकरी करे छे अब जौना तरी कोनो शब्द में कहा जाला कि हमारे पिया हमारे पति देव इधर आइए मैडम जी मुखिया जी हिंदी में कहा जाएगा कि हमारे पति देव तो हमारे शादी करा के गौना करा ली हलन आ जल्दी बाहर चल गई बाकी भोजपुरी में कहा जाला कि फूर दे चिड़ैया नियन उड़ गई। अब कहत का बाड़ी कि फूर दे चिड़ैया नियन अरे फूर दे चिड़ैया नियन उड़ गइल सैया हो आ कमैया में सलैया बारो कमैया में सलैया बारो कैसे कि देह चाही दैया हो कमैया में सलैया बारो देह चाही दैया हो कमैया में सलैया ए फुर दे चिड़ैया नियो फुर दे चिड़ैया नियो रहो कहाँ घर कलकत्ता तनी भोजपुरी में रह चाहे मिथिला में रह बात है कि कलकत्ता जौन रह देखो जैसे मेहरारू भोजपुरी भाव में कहती है वैसे कहो तब मजा मिली। अरे कि फूर दे चिड़ैया फूर दे चिड़ैया उड़ गइल सैया हो कमैया में सलैया बारो तो देह खोज दैया हो दुयो दिन ना बीते दिहल गावाना तीसरे दिन खटावे लगल
घटनिया करावे मैया में सलैया आनंद आवत नु धीरे धीरे औरी आई बाकी वो खातिर शांति बना के सुने के परी कान से कहतरी कि उठ के ललैया जो है नरमी कलैया रामा अरे तो उठ के ललैया जो है नरमी कलैया रामा उठ के ललैया जो है नरमी कलैया रामा चाहले मलैया मारल पातर खरी होइया रामा चाहले मलैया मारल पातर करी होइया रामा बिरह बता दे पिया बिरह बता दे पिया वास पुरवैया हो कमैया में सलैया बारो कि बिरह बता दे पिया वस पुरवैया हो अकमैया में सलैया बारो देह चाही दैया हो कमैया में सलैया देह चाही दैया हो कमैया में सलैया बारो राजा छुट्टी लेके आओ तो बाणो घरावा आज टेलीफोन आई गुंजन जी मेला कमेटी पंचायत समिति सदस्य बानी रजौर रामभद्रपुर सह भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा मंडल अध्यक्ष जी शिवाजी नगर बहुत बहुत आशीर्वाद देने कि राजा राजा छुट्टी लेके आओ तो बाणो घरावा आज टेलीफोन आई रोहनी जाए के न जाई बनई हरावा बहरा सो कहतरी कि भैया जीवन हले कसैया फूट गैया रामा ए भैया जीवन हले कसैया फूट गैया रामा अच्छा तहर नाम का हो बुलबुल मिश्रा बुलबुल मिश्रा अच्छा बहुत सुंदर नाम है तहार नाम का हो पूजा मिश्रा बहुत सुंदर बुलबुल के देख के हमरा ते एगो गाना याद आ गइल कि फाइल के दो बोले बड़ू सीनावा के जरिया आ गोरे गोरे गाल तहर के सुबट करिया आ कहां पढ़े जालू तहर के ने स्कूल बोला बोला बुलबुल बाकी कहतरी कि भैया जीवन हले अरे कसैया खूट गैया रामा आ खोजी देले दुल्हा हई गोलुआ यस गवैया रामा कि छवना शिकारी बाबा छवना शिकारी बाबा अरे छुवता मड़ैया हो अकमैया में सलैया बारो तो देह खोज दैया हो
छवना शिकारी बाबा छवना शिकारी बाबा छुएले मड़ैया हो मैया में सनैया बारो देह चाही दैया हो मैया में सनैया देह चाही दैया हो